ओहो, ले भाई, गाम में हांड आवां, काम दिया हो घर का। ओ कित जाण की तैयारी थी? अरे, जां था किते। राम राम भाभी। राम राम। और ठीक सो? हाँ, ठीक ठाक। तेरी सुणा। बस ठीक ए सां। आज किस तरह दर्शन दिए आज? के बात, मैं तो आंदी रहूं घर कानी। ना, मन तम ए घर नै कोन्या पाओ, आज नू कह दे, आज उड़ै सरपंच धोरै जा रहा, आज प्रधान धोरै जा रहा। किमे किमे काम रही ए जा, जाणा पड़ै है। सही कहा है, मैं भी कोई काम में आई थी। बता। वो किमे पीसे की जरूरत थी। पीसे की जरूरत? के चाहणा पड़गी? वो छोरे का कॉलेज में एडमिशन करवाणा है ना, तो कॉलेज का आपनै बेरा ही है, क्यों फिर उड़ै रहणा पड़ै, खाणा पीणा सब किमे। हाँ। तो 50 एक हजार रुपया की जरूरत थी। 50,000? हाँ। अच्छा, नू बता, ब्याज का बेरा होगा तन्नै? देवर, ब्याज तो यो ही चलण लाग रहा, 2 रुपये, 3 रुपया। 2 रुपये, 3 रुपये कोनी अपणे। तो? 10 रुपये सैकड़ा। देवर, किसी बावली बात करण लाग रहा सै, 10 रुपया कोई ब्याज हो सै? अच्छा, मैं बावला सूं, मैं बावली बात करूं? रुपये में देण लाग रहा, मैं बावला है क्या? तो देवर, नू तो देख ले, कोई बेगाने थोड़ी हां, घर के ही सां, घर क्यां के भी इतना इतना ब्याज लगाओगा? हाँ, तो बेरा है, गाम में रेट सही हो तो, और सबनै बेरा भी 10 रुपये सैकड़ा दे। देवर, मन्नै तो नू सोची थी, ले मखा घर के माणस सैं, किमे सोचेंगे, किमे थोड़ा बहुत कम कर लियो। हाँ भाभी, एक तो तेरा भला करूं, अर नू कहा करै, घोड़ा घास तै यारी कर ल्यां तो खाओगा के? वा तो तेरी बात ठीक सै देवर, मान गई मैं सारी, पर नू कह्या करै है, किसे की मजबूरी हो ना, तो उसकी मजबूरी का इतना फायदा नहीं उठाणा चाहिए। कोई बात ना ले, मन्नै तो जरूरत सै, उठाणे पड़ेंगे, 10 की जगह जे 15 लगावेगा तो भी। ना, ज्यादा लगाऊंगा, 15 थोड़ी है। हाँ। यही जायज सै। और बात सुण ले, जिस टाइम धरेगी उस टाइम पर रुपये देणे पड़ेंगे जरूर। कोई बात ना, जिब तो मन्नै पीसे तो के बेरा 2 महीने में उल्टे कर दूंगी, पर 6 महीने का टाइम पहलां तै ही मांगूं सूं। ठीक सै, तो आज ए घर नै ले जाइए। किस टाइम मिलोगे? मैं एक बार घंटा क लागे, मैं गाम में जा आऊं। ठीक सै तो। फिर ले जाइए। बोल्या, घर के देख राखे हैं, घर के भी कोई किसे काम ना आंदा बिना ब्याज। के बना था फोन में? के पावै था, काम कुम कर कै बैठी मां मारूं आंगली, और के काम हो था। काला नहीं सुट्टा लिया किमे काम तन्नै? और के दोफारा लागी रहूं, काम तो काम के टाइम पे निमट जे ना, अच्छा हो है। अच्छा, नू बता। तेरे भाई का फोन आया, जाओगी घर नै? जाऊंगी, पर पहलां किमे ना दो एक सूटड़े दुआ दे, नू ना जाऊं। ओ हेलो। के? घर नै जाणे की कही मन्नै, सूट दुआणे की ना कही। अच्छा, ये पैर कै जाऊंगी, शर्म आवै माड़ी मोटी। कहण नै तो साहूकार घर में ब्याह राखी हूँ, लतड़े वे 500 रुपये का सूट। हाँ, सूट तो सै। मन्नै ना 500 का हो, चाहे 200 का हो। दो सूट ढंग के दुआओगा तो जाऊंगी, और दूसरी बात, भाई का बढ़िया सुपारी सूट लेके जाऊंगी। मेरा सर भांडा फोड़ दे, तो फिर रुपये धरे हैं। क्यों धरतियां माटी करे हैं? बाबू तो साहूकार बण्या हांडै, लोगां नै 10-10 रुपये सैकड़ा पे ब्याज देवै। एक बात बता, जै कोई गरीब आदमी आस करके आ जे है, तो बाबू तो अगले की जमा खाल तारणी कर ले है, हैं? देख, वा बाबू की सोच सै, बाबू की सोच मैं कुछ नहीं कह सकता। क्यों नहीं कह सकता? बेटा है उसका, कह क्यां तै नहीं सकता, घर में कोनी तू। तो भागवान कितनी कहूँ, मत कह के छिक लिया। इतना अच्छा ना होता, नू कह्या करै, के बेरा कड़ै लिकड़ ज्यागा सारा, ठीक है, इब तो धन ए धन दिखै है। ओ भागवान, देख हाथ जोड़ूंगा, तन्नै सूटे दुआ लूंगा, तन्नै लेक्चर सुणा दिए तन्नै। लेक्चर है ना गलत ना देती मैं, ठीक है, कहूँ हूँ तो तमनै भूंडी लागू हूँ। इब तो बाबू का नू हो रही है, हाय धन, हाय धन। मेरे तो नू कोनी समझ में आंदी, तड़कै नै मरेगा तो के छाती पे लेके मरेगा यो इतने नोटां नै? एक काम करें, दो एक गड्डी धरते हैं छाती पे। गोसे लगाणे की टाळे कर दियो, नोटां में फूक दियो। इतने नोट कोन्या, अच्छा रेड पड़ दी हांडे की। पड़ ली रेड, रेड तो म्हारै मुँह पड़ जेगी, हैं? कोई गरीब आदमी, किसे का बाळक बीमार है, किसे का और किमे मजबूरी है, कोई नू सोचै ले रे फलाणे पे दो आने उधारे ठा ल्यां, दे द्यांगे। यो अगले की ब्याज ब्याज में गोभी खोद दे है। मन्नै नू बता, तेरा बुखार बुखार तो नहीं चढ़ रहा है? ठीक ठाक तो है? मैं कड़े नहीं बीमार हो रही, ठीक है। और जिस दिन खाट में पड़गी ना, उस दिन बाबू बेटे की आँख चार हो जाएगी। करके खाओगे जिस दिन, नू बेरा पड़ जाएगा रसोई में कोसा नून का डब्बा और कोसा चीनी का। तो थोड़ा ही हमने रसोई में जाने की जरूरत है, के सै? ठीक कहूँ हूँ मैं, टाइम रहंदे नै संभाल ले इसनै। जब तड़कै नै पां पसार गया ना, भगवान कसम, कोई इस माणस के दाग पे भी नहीं आवेगा। इतनी माड़ी क्यों बोले मेरे यारे? सही बोलण लाग रही हूँ, जिसे वो कर्म करण लाग रहा है ना, किसे माणस की आंख्यां में नहीं देख कर राजी हो। तो किसे स्याणा माणस नै कही है, कर्म बुरे होवे माणस के, माणस बुरा ना होंदा। ना, इसके तो कर्म भी माड़े हैं अर नीत भी माड़ी है। ए नी कुकर का आदमी है, इसे उम्र खा रहा है, हैं? काज करने की उम्र हो रही है इसकी, इतनी उम्र में ना लोगां नै शिक्षा देंदा अच्छा लाग्या करै बूढ़ा आदमी। यो घर की घर में डूबण नै हो रहा है। एक काम कर, खड़ी हो रे, चाय घूंट प्या दे, मैं तो लिकड़ूं। हाँ, तू लिकड़ ले बस। दो बात कहूंगी, मैं लिकड़ू हूँ, मैं लिकड़ू हूँ। तू बड़्या ही ना कर घरां, लिकड़्या रह्या कर। काम नहीं करूं, ठाली बैठ जाऊं घर में, के खाओगी पाछे? खा रखे, अंगारे खावांगे बळदे, दे दिए थोबड़ा में। बेरा ना इस कबाड़ तै कद पेंडा छूटेगा, नू कही थी ना बेच बाच दियो, पर मानना तो कोन्या माणस। माँ, के करण लाग रहे हो? ए बेटा, कबाड़ देखूं थी, मैं आज कोई आओगा ना तो इसने टपाऊंगी साले ने। देखिए, निरा पाणी पाणी होके मच्छर मच्छर। आपने कितनी बार मना कर रख्या है, आप रहण दिया करो काम करने, मैं हूँ ना काम करण खातर। तो बेटा, एकली सारा काम करे है तू, थोड़ा बहुत मैं कर दी हूँ तो किमे ना घटता मेरा। माँ, या उम्र थारी बैठ के खाण की है, ना कि काम करण की। काम ही करणा है तो म्हाने क्यों लेके आए आप? तो फिर बहू थोड़ी सै तू मेरी, बेटी सै। अर बेटियां तै इतना काम नहीं करवाया करै। इबे तो हाथ गोडे चालै हैं, कर ल्यूं थोड़ा बहुत मैं। इब तो थम काम करो, फिर हमने बाण पड़ जाएगी, फिर हम क्यों करांगे काम? बेरा सै मन्ने सारी बात का, जितना तू बोले है ना, उतना किमे करके कोन्या सके ना। तन्ने बेरा है, माँ थोड़ा बहुत करे है, वो ठीक सै। तन्ने तो बस नू ही आके ना मेरे गेली घुलना सै, नू करता हूँ, सूती ढाल घुल ले। नहीं माँ, मन्ने को घुलना नहीं, मन्ने तो एक बात पूछनी थी आप तै। हाँ, बोल। वो संदीप के एडमिशन खातर पीसे लेण गए, ले आए आप? हाँ, वो तो भिजवा भी दिए थे। फिर ठीक है, सही करा आपने। बेटा, क्यों उसने तकाजा लगा दिया था ना, वो के एडमिशन वो टाइम पे ही हुआ, तारीख टप जाए उसके बाद में बस सीट दीट भी कोन्या मिले ना। सही कहा है तो वो। सारा किमे पहला तो बुक हो जाए है उनका, फिर उसकी पढ़ाई जरूरी है ना। इब तो ले 2 साल की बात और सै, फिर तो निखरा म हो जाएंगे, फिर तो आप ही कोई नौकरी की तैयारी करेगा, कर लेगा। फिर माँ, मेरे मामा की छोरी है, उस तै आप कहो तो मैं बात करूं। ये पढ़ाई तो पूरी कर लेण दे, 2 महीने कोनी रह रहे, 2 साल रह रहे हैं, और उसके बाद में वो नू कहेगा, मन्ने नौकरी लागण दो, पैरां पे खड़्या होण दो। देख, उसके मामले में किमे ना बोल सकती। एक्शन। मन्ने बेरा पाट गया, मन्ने थारे बेटे तै ही बात करनी पड़ेगी। क्यों, वो उस तै डरे है? ठीक सै, तन्ने जिस तै बात करनी हो ना, कर लिए, पर मैं संदीप नै अच्छे ढाल जाणू सूं, जितना वो आपके मन की पूरी नहीं करेगा ना, उतना ब्याह के बारे में तो वो सोचा कोन्या। आगे उसकी सोच है, के करना है, के नहीं। ठीक सै, मैं उससे बात करूंगी, आज आण दे उनने घर में। ठीक है, जा कर ले अपना काम जाके। ठीक। इब तो पहला ब्याह करवा दो, पढ़ाई पूरी होई कोन्या सै बता। इस कबाड़ ने खून पी रखा मेरा तो। हाँ, तेरा काम जमा सही है यो। के कर दिया जी? चौड़ा चुगान में बाल बाल लारी दिखे, कड़े लग दिखे है, हैं? सिर पर लत्ता नहीं, बात नहीं। फिर भीतर बाले वाला ने। अपने घर में तो खड़ी हूँ मैं, किसी बिगानी जगह हूँ? बिगानी जगह, बिगानी तो भी भुंडा काम हो रहा है यो, देख, दूर लग। भीतर वाला बाहू नहीं तो सारे बाले बाल हो जाए, जहाँ छत पर ही। हाँ, फिर ठा दे, के बात होगी? हाँ, यू काम रह गया मन्ने। बस मन्ने बाल बाए, खिंड गए, मैं सफाई पर लाग गई। फिर और और काम बहुत है मन्ने। मन तो एक भी कोनी करती देखी लग तो, सारा दिन हो गया तने। तने कद दिखे मेरा काम है, दिखे ही कोनी। दो गेड़े तो मैं खेत के मारया। फिर घरां काम होंदा ही कोनी के? खेत का सबने दिख जाए, घर का किसी ने कोनी दिखा। है, मन्ने तो ये बाले बांधी ने छोड़ के गया, तार बाले बांधी पाएगी। अरे दो मैं बाहर। बाल तो बाहूंगी, मेरे दन है। है? अच्छा, मैं तो चाचा धोरे जाके आऊँ एक बार भी। चाचा धोरे के जाओ? मेम्बर धोरे, काम सै मन्ने। इब के काम हो गया तने? अरे काम सै मेम्बर धोरे, कोई काम आए के बता दूंगा। कुइयां घरां भी बड़ जे करे। हैं? और रोटी बनाई पाइए, ठीक सै? सवेरे बना दी थी मैंने रोटी तो, तू घरां बड़ा जब ही। सवेरे बना दी थी, एक आधी बार तो ताती भी बना दिया कर ले, ताती बना के ना खुआ दियो इबे। हाँ, तड़का खुआऊंगी तने ताती, हाथ तो बना दी। ठीक सै, अभी तो मैं जाया एक बारी चाचा धोरे। चल जाया। आ जल्दी आ जाइए। जो तेरा देख ले, लिया भीतर वाले। चल। ठीक सै, बह लिया, मैंने तो क्यों दिखा है। हाँ। बेरा नी किसा आदमी है। और तो लुगाइयां देख के खुश होई करे हैं। यू जले जावे सारा दिन। कम। के करां? नु कोई लोग ब्याज घणा ले। अरे साथ तो द्या हाँ, टाइम पर देंदे तो कोई नहीं। हैं? सौ टेंशन रहे। ले जा, बड़ो चपड़ो है कि टाइम पर दे दे रुपये। हैं? महीना ना ले, 6-6 महीने काट दे। के बात ही वो खुली है तेरी? मेरी? खेत में चक्कर मार आया, कंपनी में जा आया, अरे चक्कर बाजार में हांड आया। चक्कर कोनी मारना, काम भी करना हो है। चक्कर मारया, चक्कर मारने में थोड़ा हूँ के? थम तो चक्कर मारो सोनू, अक जिसती रुपये दे राखे उनके रुपये लेणे सै। फिर? मन्नै वा भड़क कोन्या। उल्टे कोनी लेणे होंदे। तो बाबू, सांझ सवेर लेट देर सवेर हो जाया करे, नू थोड़ी अगर बाहर ना जाए खड़्या हो जाए काम में। क्यों? मन्नै किमे और हाथ दामणा खेत में जाए के नहीं? ब्याज के नहीं कमाऊं मैं। थमने न्यारे न्यारे शौक चाहिए फिर। मैं नू बूझूं, कड़े ले जाएगा तेरे रुपया? पर मैं कित ले, थारी खातिर करूं मैं। म्हारे खातिर करे ने, तो एक काम करिए, ब्याज दे नहीं इतना महंगा महंगा, छोड़ दे। ये घड़ी, अरे देख गुट्ठी का पर नुए कोनी आंदी ये, उन्ने रुपया की आन लाग रही है। तो बाबू इसी बात तो सै कोन्या, मैं ठाली बैठा हूँ, मैं भी कमाण रहा हूँ, 50,000 रुपये भी नहीं तो मैं भी लेंदा हूँ। फिर लेंदा होगा, खर्चा कितना है घर में, बेरा तने? थमने तो आडी बात चाहिए सारी। आडी जी, मेरा काम मैं आप जाणू के करना मने, मने शिक्षा ना दे, ठीक सै ने? शिक्षा ना देंदा, मैं थमने बताऊं सूं, आगे जाके हिसाब होगा ना, जद ये रुपये ना गिणे जाओड़े। अरे उराला कर लेने दे हिसाब मने, आगे कर लिया कि मैं अपने तो ऊपर सो कर लेगा। कौन डरती इस बात ते, देखी जाए क्यों समझाना, होटल में बिठाना बड़ा काम हो रहा है। हाँ, क्यों थमने मारने तैयार कोन्या? अच्छा, ये मेरे तो स्याणा हो जाता है। तो बाबू, मन्ने नू बताओ तम, वो सतीश गेला बोले खामखाई जाके ने, वो रुपया आपे दे जे रे? आपे दे जांदा हो। अरे आपे दे के जाना रुपये, एक जुत्तियां की जोड़ी घिसा दी मन्ने, उसका चक्कर काट काट के करना है। ये जुत्ती बेखामे घिसाओ तम, जद अगला ने रुपये लिए हैं, और कह दी थी, मैं तेरे हाथ जोड़ के रुपये दूंगा, घर ना जाना जरूरी ना होंदा। अरे मैं जोड़ लिया उसका आगा हाथ, दुआ देन तो ब्याज की बिना ब्याज दुआ दे, और कम से कम 6 महीने हो गए उन बातां ने। कै दिन का ना ले गया बेरा तने, सिर्फ एक महीने का। तो बाबू, वो बता, मजबूरी में रुपये ले जांदे होंगे, राजी खुशी कोई रुपये ना लेवे, तू ले ले किसे पे रुपये। फिर क्या करा टेक the उसने, और मैं लियूं तो टाइम पे पहुंचाऊं हूँ। तो अगला, एक बात बता, अगला खेती तो हूँ करा देने, हैं, फसल में नुकसान हो जा, माणस के बस की बात ना है। नुकसान हो जा तो भी टाल कर दूं, इब का पैदा पूरी हुई उसका। कौन सी पैदा हुई सै बाबू? ओले पड़ के पीछे देखे कोन तने? अरे मन्ने देख रख्या है, मुआवजा मिला था उन ओल्या का। आई नहीं गाम में। कितना मिल गया मुआवजा? क्यों? मेरे रुपये उतर जांदे, इतना मिल गया था, और घर में उसका काम चल जांदा। देख, हाथ जुड़ा ले, बेखामा किसे बाहर ना जाए, खड़ा ना आकर। भाई, मैं तने ठीक कहूँ। रुपये नहीं दे के जागा ना, मैं तो नुए खड़्या हो जाएगी। मैं कह दूंगा उसने। कह दिए तो। और जाके उसने किल्टन ने समार ले के, देख कितना धाना में वो अड़ंगा खड़्या है। देख, किल्टा मैं समारूंगा तो मजदूर के करें पाछे? रुपया सै, मजदूर छोड़े राखे सै, मैं क्या करूँ किले में जाके ने? तो करवा दे उठा जाके ने, मजदूरी आधे उसने पाड़ेंगे, घास सोच के ने। मैं अपना कंपनी में जाऊँ सूं, मन्ने टाइम ना सै। ठीक सै, जा तो, माथा ना खावे। देख्या इतनी देर में मेरा बाप बन रहा है, मन्ने शिक्षा दे है। जिस दिन कमाओगा ना बेटा, उस दिन बेरा पट जाएगा किस तरह का पैसा कमाया जाए। मिला 50,000, जाए कि मसा ड्यूटी लगवाई थी तेरी, पीसे दे जाए कि। ये भी धोना पड़ेगा। दीदी ममता। ए, आजा बेबे। जाया ही करना है। हो रे, जाया ही। माँ बाबू ठीक है तेरे? सारे ठीक ठाक सै, तू बता। मैं भी ठीक सूं बेबे। हो रे, जाया ही, छुट्टी पड़े रही थी। मखा ला हफ्ता 10 दिन रह आऊं। ले बढ़िया करया, जाया ही तो। और तू बता, तेरे ससुरा के हाल? ससुरा के हाल हुआ था बेबे, बैठे है खाट में और दवाई पानी चल रहा है। ए छोड़ सारी बातां ने, नू बता किमे काम आई थी कि नू आ गई थी? काम तो है ही बेबे, उसका धर्मवीर का पोता हो रहा है, वो सूट दिखावे और गीता के कहण आए थे, थम चालोगे? हाँ, कहण आई थी तो चालना ही पड़ेगा। मैं तो थी कोनी बात करना, मन्ने तो वाई बात सै घर में पां टिक्या है, तो कह गई होगी। चल फिर, चाल आऊं, और तो आके संभालांगे। आजा। राम राम चाचा। राम राम। और संजय ठीक सै ना? ठीक सै चाचा। कतोड़ जाया? अरे, एक पंचायत थी, उसमें गया था। अच्छा, पंचायत किसकी? तो छोरिया फैसला फैसला करवा, कई दिन हो गए रगड़ा होता ना। अच्छा, फिर कुकर होया? करवा दिया, पीसे दुआ दिए छोरी वाले ते। छोरी वाले ते पीसे दुआ दिए? तो अगला खर्चा कोन लाग रहा था? खर्चा तो लाग रहा था चाचा, छोरी वाले का भी तो खर्चा लाग रहा था। एक बात सुन चाचा, तू भी तोड़ लुब्बे से चढ़न हो नहीं यार, दो अन्य जुगाड़ बना। तो एक बात बता भाई, पीसे बिना काम तो कोन चलता? काम तो कोनी चलता, लेकिन नू तो देख लिया कर, आड़े गरीब मारी हो है। गलत कोनी करवा, ठीक ए करवा। ठीक ए करवा है, मन्ने बेरा है। उनका नू बेरा पट गया तन्ने, वो छोरा आला तेरे पीसे ले लेगा, अर ये छोरी आले ते दे देगा, तेरे पीसे आगे चालू हैगे। ओ तेरा भला हो जा, बेरा ना, जिसी सोच उसी का दियो हम तो। नू बता, नू कोई फैसला करे, अगले छोरी ब्याह रखी थी, अगले के। चाचा, एक बात साची बताइए, तेरा कितना का हिसाब बण्या है उसमें? भाई, जिसी सोचूं था ना मैं, वाए होगी, अर घणी ना पूछ्या करदे। नू है चाचा, शर्म कर ले किमे, घणा लोभ अच्छा कोनी होंदा। हाँ भाई, लोभ में नू बता कौन कौन चालदा है, और लोभ बिना भाई काम भी ना बनता है। मन्ने बेरा चाचा, तू अपना है, मैं ज्यां तै कहूँ, मन्ने तीन चार जगह शिकायत सुन ली। भाई। अक भाई तेरा चाचा नू, तेरा चाचा नू। लोग तो के कहण के हो। भाई नहीं गाम है। अगले हैं ना, ब्याज दे हैं तो रुपये भरते हैं, टाइम पर रुपया मिल जाए अगले ने, नहीं हांडी जाओ रुपया खातर, रुपये ना मिलते हैं। ओ रुपया दे दिया चाचा, तो रुपया भी दे दे फिर, लेकिन फिर अगले का जमा थड़दम कर दे है। पहला तो नू कह दे ले जाओ भाई, कोई बात नहीं, अर फिर नू कह दे है भाई, हाँ, थोड़े। भाई, ये काम तो मेरे सुन सुन के जमा पक गए हैं। रुपये नहीं देगा ना, टेम तो बाहर होगा तो भाई चक्कर काटने पड़ेंगे। मान गया चाचा, वा बात तेरी, मैं भी जाए था देख, अगर मैं चाचा किमे मानेगा नहीं तो मैं कह के आऊंगा, मन्ने भी सुणने में आई थी, जाते ही बाकी चाचा देख लिए भी, तो के मानोड़ा मन है। भाई सुणने वाले वे हैं, जिसका काम निकल जाए ना, वो फिर सुणाने लग जाए, तो किम्मे कही जाओ। अरे ठीक सै चाचा फिर। तो भाई तन्ने बेरा है, पीसे दे दिया है, काम चल जाए। ओ ठीक सै चाचा, तू जो करना कर ले, मैं तो जाऊँ घरां, तेरी बोड़िया ने कह के आया था, रोटी खा ले आऊँ, तोला चाचा तो मिल ठीक सै भाई, ठीक सै। रोटी क्यों भूखा मरे था? हाँ। बेरा सारे शिक्षा देणी है, हैं? उस टाइम पर कोनी आंदे, ले भाई मैं दूंगा बिन ब्याज रुपये, अगले ने दिया करो रुपये, अपन कोनी आऊं मेरे धोरे। ले भाई, टाइम भी होगा काम पर जाने का, इस लुगाई का बेरा ना कड़े चाल के जा रही सै, रोटी टुका किमे करना कि नहीं? के बात होगी श्याणा, क्यां तै छो में हो रहा है? अच्छा, बात भी कोनी हुई के? टाइम देखिए, कोडाणा हो रहा है। के टाइम हो गया? तो तन्ने नू बेरा मन्ने काम पर जाना, रोटी राटी तो टाइम पर घाल सके थे। तो तेरा सारा दिन हांडना है, पूरा कोनी होवे। तो श्याणा, ईब घाल दूंगी, क्यां तै छो में बोला इतना? छो में के मैं लेट होण लाग रहा हूँ, सरकारी काम कोनी, मैं उड़ै दिहाड़ी करूँ सूं। वो तो मन्ने बेरा श्याणा, थम दिहाड़ी करो। वो तो मैं ममता दीदी धोरै चल गई थी, वा घर नै जाके आई थी। बहुत बढ़िया। पैर तले ही बळदी कोनी दिखदी तन्ने, वा पहाड़ पे बळदी दिखे सै। इतना छो में ना बोलो, वा घर नै जा रही थी, मिल आई, और उसमें ही थम हांडणा बताओ। ये काम होया करे ठाली माणसां के, ठीक है? तन्ने नू बेरा अपने घर में के सौदा है, के चाल रहा है, नुए हांडी जा तू। हांडूं कित सूं श्याणा, जा आई, मेरा भी जी करे था उससे मिलण का। ठीक, कई दिन हो गए थे। टिप्पण तैयार कर दे मेरा, मैं लेट होण लाग रहा सूं। करूं। करूं। सारा दिन छो में बोले जागा, दे दे इस माणस ने। भाभी। हाँ देवर, राम राम। सपट हो रही है? राम राम। वो कोई काम जाके आऊं थी, फिर वो पंचायत घर बंद हो जाएगा। काम तो मेरे धोरे भी आई थी, उसने भूल गई। ना देवर, किसी बावली बात करण लाग रहा सै, भूल्या के पार पड़े सै, याद है मन्ने सारी बात। याद होंदी ना, घर ना के रुपये पहुंचा देंदी। याद कोनी जिब्बे तो कोनी आंदी ना घर का नहीं। इसी कोई बात कोनी, उसे काम खातर जाऊं थी मैं। मेरी बात सुन ले। मन्ने है ना, घणे दिन होए समाई करदे ने। हैं? कै दिन का नाम लिया था तन्ने? देवर, मैं किमे ना भूली, नाम लिया था मन्ने 6 महीने का। अब मन्ने बेरा है 6 महीने पूरे हो लिए, और वो पीसे आने तो 6 महीने पूरे हो लिए। ये ऊपर कितने दिन हो रहे रे? हाँ, तो वो ही तो कहण लाग रही सूं भाई, ये ऊपर चालण लाग रहा है टाइम। और मैं उसे काम खातर जाऊं थी। ये जो इब पीसे कोनी आ रहे के सरकार की तरफ तै, ये मकान मकून आले? मन्ने कोई मतलब कोनी, क्या है का बहानेबाजी न रहने देता है और मेरे रुपये पहुंचाए। देवर, किसी बात करण लाग रहा है? ये मैं क्यों बहानेबाजी मारूंगी, न्यू बता। 1,80,000 रुपया होंगे वे, और उसमें तो तेरे थे वो ब्याज समेत मैं घरां पहुंचा दूंगी। मेरी बात सुन, मन्ने नू कह के दिए थे ना, टाइम पर पहुंचा दिए, एक भी ना पाछा ना ले दे। तो टाइम का तो मन्ने के बेरा था, थोड़ी सी दिक्कत हो जाएगी या। ये इब थोड़े से ये वोटां बाटां आला टाइम आ गया ना, उसकी वजह तै दिक्कत होगी, नहीं तो पीसे तो आ जांदे। घणी स्याणी ना बने। हैं? देवर, स्याणी मैं कोन्या बणदी, मन्ने तो नू लागे तम बणो हो। नू बताओ, पीसे खा के मैं कड़े गाम छोड़ के जाऊं सूं या मरूं सूं? अरे गाम छोड़े कोनी यार, नू रुपये देवे कोनी। हैं? भाई, देवर। गाम छोड़ दे, नू तो हो जा गाम छोड़ की। देख, बेगाना कोन्या तै, ठीक, घर का सै, हाँ। घर क्यां ने घर क्यां पे तो विश्वास रखना चाहिए कि नहीं? साला घेटे में लठ दे दो। मन्ने ऐसा तो किमे कह्या ही कोन्या। बाकी मन्ने थारे तै या उम्मीद कोन्या थी। अरे लोगां गेली तो करो हो, कोई बात कोन्या। के करूं लोगां गेली? लोगां गेली करो, लोगां गेली करो। जगह जगह याए चर्चे हो रहे मेरे। के करूं हूं? काम साध दूं हूं, मुए करूं हूं मैं। तो देवर, उल्टी बदनामी मन्ने। ये चर्चे नू ही कोन्या होते ना, कोई म्हारे बारे में कोन्या कहता ना। ठीक है, मैं नू हूँ, भगवान ने थारे ताईं नू ना ऊपर तै हाथ करके देण जोगे बणा राखे सै, तो उसका नाजायज फायदा नहीं उठाणा चाहिए। भगवान नू भी कोनी कहंदा अगले ने फ्री उड़ाई जाओ, तो भगवान ने दे राखे हैं ना, तो उस हिसाब तै बरतणे भी चाहिए। मैं नू हूँ, माणस लेट सेट हो ज्या है, पर 10 रुपये ब्याज सैकड़ा न लिया है, अर टाइम पे पीसे दे। आज तैं छोड़े कोनी किसे में 10 रुपये, ये तो लाखां की, हजारां की बात होगी। तो क्यां तर छोड़ां, जो जबान हो जाए उस पर चलना चाहिए। देख देवर, मेरे गेली माथा तो मारे ना, तेरे पीसे पहुंच जाएंगे इस महीने में, यो महीने का टाइम और दे दे, अर ब्याज समेत पहुंचा दूंगी। ठीक सै, आखिरी दिन ना टाइम दूं तन्ने। ठीक सै, हाँ। मैं कोनी नाटती ना किमे। ब्याज, ब्याज, ब्याज के लिए चक्कर, बस ब्याज का लेण देण कोनी दिखता हूँ ना ब्याज। अरे दिखण तो लाग रहा है, इब क्यों लाल ताता होण लाग रहा है? अर नू देख ले, गाल का काम सै, अड़ै रोक के खड़ा हो गया। घर नै तो पावण है, घर नै मेरा आवण है, नी कहण का हक था तेरा, अक भाई मैं इस दिन पहुंचाऊंगी। तो घर नै कोन्या था, बहू जाके आई थी। मेरी पासूं गाल में मिल गई तो टाकी लित क्या होएगी? ठीक सै देवर, ये जोड़े हाथ, तेरे पीसे पहुंच जाएंगे। ना जोड़ा, पीसे पहुंचा दिए। हाँ। काम नहीं, सारे कानून न्यारी लगाण लागे। गाड़ी वाला रोज का काम हो गया भाई। ओ मीत। ओ। सै के घरां? ना भाभी, चौबारा में बैठ्या हूँ। ओ, बोला ही कोनी, रुक्के मारूं थी बाहर तै। ओ, सुण लिया था रुक्का मन्नै, तेरी पैड़ां तै बेरा पाट ज्या भाभी आण लाग रही सै। अच्छा, इसी के पैड़ होगी मेरी? ले बता, जूती पहरी खटखट बाजदी आवै, सुण ज्या मन्नै। हाँ, इसी जूती भाभी पहरया करे। हाँ, मन्नै तो सोच्या घरां ही कोनी पावै, गाड़ी गुड्डी पे जा रहा होगा। भाभी, गाड़ी मैं के चलाऊं सूं, ड्राइवर छोड़ राखे सै, तै भी अच्छी बात करण लाग ज्या कई बार। ड्राइवर भी कड़िया ने सारा दिन जांदे, मन्नै सोच्या बिक गया होगा। सुणा, कुकर चक्कर मारा आज? मन्नै नू चक्कर मारया, तेरे भाई नै पीसां की जरूरत थी थोड़ी सी। पीसां की जरूरत थी तो? तो शायद दे। कितने की चाहिए? 10 एक हजार चाहिए थे। 10 एक हजार चाहिए? तो भाभी, रुपये मेरे बाबू धोरै धरे हैं। काका नै पूछांगे, वो कोनी देवै, तू ए घाल काढ करके दे दे। भाभी, बेरा के लेण देण वो करे सै। मेरे तो तनख्वाह आवै सै, वा किमे घर में खर्चा में लाग जाए, किमे बैंक में गेर दूं। देवर, 10,000 की तो बात सै, देख ले बण द्यो तो। भाभी, ये पड़े नोगी ना मेरा तो। भाभी, ये तो 8 एक हजार रुपये पड़े सैं। फिर एक काम कर, तू ये 8,000 रुपये ले जा। और दो सांझ नै दे दी। हाँ, सांझ नै ले जी, 2,000 रुपये। नहीं, मैं पहुंचा आऊंगा। इस बार मिल भी आऊंगा मेरा भाई तै, वो तो चक्कर मारै कोन्या। वो तो शर्मांदा कोनी आया। ले। बोला, के बेरा मन्नै तो नाट जे, तन्नै हाँ, कोनी उसनै नाट जाऊं। हाँ। फिर हाँ। थारी फिर भी अच्छी बणा दी और भाभियां की। कोई बात ना, उसनै कह दिए, सांझ नै आवैगा। ठीक सै, कह दूंगी। ठीक है, फिर मैं जाऊँ। किन्नै जाके मेरा भाई? आज तो कदे ना कही। के किन्नै जाके आवै है? ठेका पर जमीन ली थी। फिर? बाड़ी मरगी। यो अरे हट के बीज ल्यावैगा इब। यो भी नुकसान ए सै। और के? ये राम बेरा कोनी के करके मानैगा। कदे तो घाम गेर दे सै, कदे खुल के बरसाण लाग जा सै। इसका नहीं बेरा बैठ रहा। इब कल सांस ए कोनी ले रहा, पटर बड़ा बस जाए गद्दे सी। ठीक है भाभी। ठीक है देवर, फिर मैं जाऊँ हूँ, तेरे भाई नै मंडी वार होवै है। ओ भाभी, बैठ जा, चाय घूंट पी लिए, इतने दिनां तो चक्कर मारै सै तन्नै, तू भी चलू चलू रह सारी हाण। आहो, चाह पीण नै कड़ै फुर्सत सै, खेते तै कोनी पैंडा छुटदा, अर मैं तो जाऊँ कोनी खेत में। आपे हाँ। हांडे जाओ तेरे भाई। देख भाभी, और सारी बात ठीक सै, चुगली नहीं कराई मेरा भाई, वो चक्कर काटे जा खेत में, तू घर नै पड़ी रह, क्यों वो एकला खावै तन्नै? अच्छा, मैं घर का काम नहीं करूँ हूँ? अच्छा, एक बात बता, तो फसल के रुपया हो, तन्नै देंदा होगा, अक और किते दे के आवै है? देवर, इब्बे दिन है घरां रहण के। पाछै रे, पाछै कड़ जाई वृद्धाश्रम में। पाछै तो देखी जाओगी। बूढ़े हो जांगे फिर खेत कमाणा भैया, इब तो ऐश के मजे लेवांगे। बूढ़े होए पाछै बहू आ जाएगी, फिर थमनै खेत कौन कमाण देगा? बहू कै आगै काम करणा पड़ेगा, जो गरीब सासू करै। मन्नै बेरा सै, तन्नै तो ऐश लेणी। कोई ना, तन्नै मेरा भाई कान भर के आऊंगा मैं। हाँ, तू म्हारा जूत बजवा दे सुथरा, पहला ही कोन जखा तेरा भाई तो। ए भाभी, तेरे ती समझाणा, वो ट्रेलर बिठाणा मेरा काम हो रहा है। जाओ, बाट देखदा होगा, उन्नै मंडी में जाणा है। जाऊं हूँ, वो तो पहला ही गुस्सा हो रहा होगा बल्ले। ठीक है देवर। या भाभी भी कितने मजाक कर लो, शुक्र सै बुरा तो ना मानती, ना तो आजकल वाली तो एक बार। हे भगवान। ओह, अरे मन्नै तो किसा बुरा भी कोनी करया। दवाई लेऊं तो दवाई लागती नहीं। किसी की शादी है इसमें, कोई घर पै आ गया तो रुपये मांगे, उतने रुपये दिए। हे भगवान। ओह, ओह, रे, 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 मेरे रुपये लग गए। क्या हो गया बाबू? ए ममता बेटी, के हो गया? बस सांस ए कोनी आंदा भाई। कोनी आंदा सांस? कोनी आया बाबू? तन्नै लोगां के सांस बंद करे हैं, तन्नै सांस कुकर आ जाएगा? ए मन्नै के लोगां के सांस बंद करे हैं? हैं? ना, इब तू बाबू नू रोवै है, अक मन्नै तो कदे किसे की कीड़ी भी कोन सताई। हैं? लोग जितने घरां रुपये मांगण आए, मन्नै तो खूब लोगां तै रुपये दिए। पर बाबू, अगल्या की है ना, तन्नै जमा नू है ना, खाल काढणी कर दी थी। हाँ बेटी। ठीक है, जे किसे पे एक टाइम रुपये नहीं बने ना, तन्नै फटक ल्याके मकान की रजिस्ट्री कर दी। अक रुपये हो उस दिन ले जिए, किसे नै इतना नहीं सताया करदे बाबू। मालिक सब देखे है, अर नू कह्या करे नै, बोले के बेरा पाछले जन्म में के बुरे करे थे, अगला पाछला कोई ना देखता बाबू, इस जन्म के इसे जन्म में भुगतने पड़ ज्या हैं। हाँ बेटी, भुगतण नै मन्नै के बुरा कर दिया? खून पसीने की कमाई के पीसे थे, वे तो मांगणे ही पड़ेंगे। सबकी कमाई बाबू खून पसीने की होवे है, हराम के कोई ना कमाता, पर बखत घड़ी होवे है। किसे का मालिक 2 रुपये पहला दे दे और किसे का 2 आने पाछे दे दे, पर इतना घमंड नहीं करना चाहिए बाबू। तन्नै तो अपने अहम में नै सारा सौदा मूधा मार दिया। आज आगे रुपये काम, वे रुपये डॉक्टर का फूकण लाग रहे हाँ, और फिर भी आराम ना लगता, मार ले डॉक्टर का टक्कर है। बेटी, बात सुन ले, किमे चाय कॉफी ल्या दो, ल्यांदे तो रोटड़ी, शिक्षा ना देता मन्नै। वो तो मन्नै बेरा डॉक्टर के रुपये लाग गए, ना लागण लाग रहे, वो मेरे लागण लाग रहे। बस मेरे या मैं तो बाबू तन्नै खा गई, साची कह दी, आंख मां आंगली दे दी। कईड़ी तो कदे सुहाई ए कोनी, तन्नै आज के सुहावेगी। वो कह्या करे नै, चैणियां में लाकड़ी पोंछ ली, पर तेरी मरोड़ उसी की उसी है। देख, के जबान लगावै सै। वो मेरे लिए पीछे बोला बेटी। बाबू, इब भी तन्नै मैं ठीक कहूँ, इस मैं नै छोड़ दे, कोई दवाई पानी का टोपा लाग जे तेरे, उठ ले इस खाट में तै। हमनै भुंडा कोन लागदा। भुंडा नै लागण लाग रही हो इस लक्षणी तो। मैं बोलणे बेरा ना के लाग रही है। भला हो, मैं किमे बोलण लाग रही। ठीक सै, ले आऊं गोली दवाई। गोली ले दे बेटी। तो भी, वो भी ना। देख, के शिक्षा दी है मन्नै? हैं? देख, काल की देख के बात लगावै सै। नू कोन बेरा नै, 2-2 हजार रुपया सूट पहरे, वो किसके रुपया पहरण लाग रही सै? हे भगवान, बेरा नै, नू कोन नै, बूढ़ा कायल होण लाग रही, दवाई पकड़ा दी, चाय पकड़ा दी, रोटी पकड़ा दी। हे भगवान, अरे, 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 मर गया रे। रोज का काम हो गया, बंद होण का नाम ए कोनी लेती। माँ। हाँ। कड़ै जा बूंदा में? रे बेटा, कड़ै जाऊं थी, बीरमती धोरै जाके आऊं सूं। अर फिर जाणा उड़ै। इन तो पंचायत घर आळां नै चक्कर कटा कटा के छिका दिए। तो वो और सारी बात तो छोड़, तन्नै एक बात का बेरा है के? इब कौन सी बिजली पड़गी, के हो गया? पहला तू ना आ जा, क्यों बूंदा में जला रही है? एक तो ये झड़ी लाग रही है, फिर तेरी आसंग ऊपर तै कोन रहंदी। ठीक सै, बता, के हो गया? मैं नू कहूँ था, वो चाचा कोन के वजीर अपणे? हाँ। जम्मा बीमार हो रहा वो तो। बीमार हो रहा है सा? हाँ। वो क्यां तै बीमार हो, तो अच्छा अच्छा माल ठोकण लाग रहा। मैं मजाक कोन करदा माँ। सच में? सच में घणा बीमार हो रहा, उन्नै तो अस्पताल में तू सुआम ले, भिवानी ले, रोहतक ती दिखा लिया वो। उसकै दवाई ए कोन लागदी। फिर इसी क्यां की बीमारी लाग गई उसकै? के बतावां अभी माँ भी। वा बात नू नी कहा करे रे, बीमारी के राखी समाज या। और फिर भी नू कहा करे, अपणा है माँ वो, ठीक। अपणा सै, पर अपणा कदे उसनै राख्या सै के? कदे नू समझे ही कोनी भी म्हारे घर के सै। अरे अपणी भी देख जा, देख दिखाणा, पूरा गाम में रुक्का हो रहा सै उसका। 10 रुपये, 15 रुपये, ये कोई ब्याज होवै सै के? ब्याज का नाम ले लेके लोगां नै लूट लूट के खा गया। जिनके घर नै टाइम पिंपा में चूण कोन्या, उनके भी नू लगा ले, इसनै इसी बिरान माटी करी है, इसा गेली नू ही होया करे। माँ देख नू कहा करे, वो तो जो जिसी करेगा ना उसी करणी उसकै आगै आया करे, लेकिन फिर भी नू कहा करे, अपणा है वो परिवार। फिर अपणा है तो के करूं? इसना तो मेरे धोरै भी कोन्या, अभी नोट ले जाके उसनै दिखा दूं। इब मैं तो नू सोचूं थी, उसके ब्याज के जो 5000 रुपये बणे हैं, वो दे आऊं। हाँ, जा आऊंगी, वो ब्याज के पकड़ा आऊंगी पैसे। जो बणे है ना, वो दिया उन्नै। कहा करे के, किस टाइम के माणस का के हो जा। ठीक है। सही कहण लाग रहा है। उसकी लाठी जी पड़ै है ना, आवाज तो कोन्या होंदी, पर दर्द कसूता होवै है। अर बड़े बुजुर्ग नू कह्या करदे, इंसान का कोई माड़ा कोन्या होता, इंसान के कर्म माड़े हुआ सै, वो आड़ै जाके बेरा लाग्या है। तो या ही तो कहूँ माँ, और फिर भी नू कहा करे, लास्ट टाइम में अपणे काम आ जा ना, तो अपणे अपणे हो हैं। ले, ठीक सै, जा आऊंगी। तू चालेगा के? सांझ के चालांगे, देख, इब तो टाइम कोन्या मन्नै। कोई ना, तो जा आ, फिर मैं भी एक बार थोड़ी रोटी राटी खा लूं और फिर ठीक सै। चालां शाम। अर तावली आ जाइए, मौसम देख जमा खराब हो रहा है। अरे, पंचायत घर में ही जाणा सै, यो हो रहा कितने दूर थोड़ी सै। दूर तो कोनी, वो तो मन्नै बेरा, एक तो झड़ी लाग रही है, राशन तेरी कोनी यार, तन्नै बेरा मैं अपणा ब्योंत का। बेटा, तन्नै बेरा है ना, अपणा तो इन्हें तै घर चालै है, थोड़ी बहुत ये सरकारी योजना आ जा है, इनके किमे रिपड़े मिल जाएंगे ना, तो यो ढूंढड़ा समर जाएगा, यो अध बिचाले पड़्या है। चल कोई ना, जा यार, तावली आइए, कदे ओड़ै बात मारण लाग जा। ना, ना। भाई, देख, इतने रुपये ला लिए और कोई आराम नहीं। बाबू, आराम तो हो जाए, जब कर्म करे तो। तन्नै कर्म इसे कर राखे हैं, दवाई आराम ना करे। देख, रुपया थोड़ा कोनी, दुनिया का मांगा, और फिर भी देख तू भाई का, कोई तन्नै कहा रुपया भी ना मरा है। बाबू, अपने हर जगह रुपया, हर जगह रुपया काम ना आया करे। कुछ है ना, इंसान नै सोच भी अच्छी रखनी चाहिए। हाँ। रुपये की जगह रुपया है, ढूंढ की जगह ढूंढ है, क्यां चीज की कमी कोन्या। पर बाबू, एक नीत की कमी थी। ये जो हड़प की कमाई है ना, जो थमने ली है लोगां पै, वा आगे आ रही है। बेटा, ठीक है। कोई किसी के बारणे बाबू नुए मांगण ना आता, मजबूरी में आया करे, और थमने उस मजबूरी का फायदा ठाया। बेटी, ठीक है। मन्नै तो अपने भी कोनी छोड़े रहे। न्यू कहा करे, एक घर तो डाकण भी छोड़ दिया करे, मन्नै तो भी कोनी छोड़े। इब के इलाज है बाबू? हे भगवान। ना था जो लिया ही। मन्नै ठा ले बस इब तो। हाँ, ठा लियो इब्बे थमने। डॉक्टर तै बात कर राखी सै, दिल्ली लेके चालांगे। भाई, कित्ते मन्नै तो कोई गरीब देखे ना। अरे अमीर तो क्या हो क्या? अर जो गरीब था जमाए, जिसके सामने दाने घर में नहीं थे खाने, वो भी यार रुपये तो दे दिए। फिर उसका न्यू कोनी देखा भी उसका परिवार किस तरह चल रहा है, वो भी काट दिया मैंने। बाबू, आसंग तो पहला ही कोनी, और थम न्यू ना करो, दूणे हो जाओगे। दवाई दी थी कहीं पे? ये वाली तो दे दी थी। दवाई दे दो। सही नहीं। अमित। कोनी राम। आ जा ताई। अमित। आ जा भाई। राम राम चाचा। ठीक सै के देवर इब? ताई, किसी बात करण लाग रही? जे ठीक होंदा तो लोट्या पावै के? तो फिर डॉक्टर ने के बताया सै, के बीमारी लग गई सी जो किमे आराम में ना होता? डॉक्टर ने जवाब दे राख्या है। जवाब दे राख्या है? हाँ। किसी बावली बात करण लाग रहा सै। ताई, मैं बावली बात थोड़ी करूंगा। तो तम ये डॉक्टर इब तन्नै न्यू बेरा है, रुपया था उतना लगा दिया। इब डॉक्टर ने हाथ खड़े कर दिए, भाई, म्हारा बस की कोनी, जितने दिन सेवा करी जा, उतने दिन सेवा कर ल्यो। सही कहण लाग रहा बेटा, सारा काम भाई बात है, पीसा तो, पर पीसा की तो कमी ए कोनी कहने देवर, घणे जोड़ राखे होंगे, क्योंकि किसे तो 10 रुपया ना, किसे ना 15 रुपया ना, ब्याज ब्याज का ही घणा ही आ जा है, लाखों करोड़ों रुपये होंगे। माँ, के बोलण लाग रही? रहण दे ताई, हमने के सुणाण में कसर घाल रखी है, हैं? इब के फायदा? बाबू, बाबू। दवाई पाणी कोन्या के? देवर? बाबू। ठीक सै ना? क्या हो गया? बाबू। चाचा। बाबू। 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 शनी। किमे ना रह दे। बोलिए। न्यू कहा करे, जिसा कर्म करे ना माणस, उसा आगे आया करे। जिसे इसने करे, उसे इसका आगे आगे। बेटा, छोड़ ना, जो इनने करे वो इनके धोरे, पर तमने तो थारा फर्ज निभाना ही पड़ेगा, पूरा करना ही पड़ेगा। बेटा, न्यू कर, देख, अमित तो इब कड़े बाहर जागा। हाँ, वो करवाओ काम, पार्टी सुनवाओ।